हाक मारू सेवा भाया, तू आहेची रे कना, हाक मारू सेवा भाया, तू आहेची रे कना, सोबतेरे माई लिया। जगदंबे रे तू माया, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया। हाक मारू सेवा भाया, तू आहेची रे कना, वा, वा। हाक मारू सेवा भाया, तू आहेची रे कना, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया। आसो सेवा भाया आयो अवतारी, महिमा कळेनी तारी। गौरागडेन काशी बणायो मारो हारी। वा, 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 वा। अत बेटो सेवा भाया, तू आहेची रे कना, हाक मारू सेवा भाया, तू आहेची रे कना, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया। बोल, बोल। धुरी राजा व्यापार कररो, जहाजेमा पाणी भरारो। धुरी राजा व्यापार कररो, जहाजेमा पाणी भरारो। वा, वा। बेटो बेटो सेवा भाया, वो जहाजेन पार लगायो। अत बेटो सेवा भाया, हमारे आहेची रे कना, वा। हाक मारू सेवा भाया, वा। आहेची रे कना, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया। बोल, बोल। ए मटाई माई घाले ते जेर, मटाईन ऊ खाव। ए हा। तरी सेवा भायान मोत कोनी आव। वा, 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 वा। हात जोडू सेवा भाया, तू आहेची रे कना, हाक मारू सेवा भाया। वा रे वा। तू आहेची रे कना, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया, सोबतेरे माई लिया, जगदंबे रे तू माया। करतानी हमारे विजय दासू रेवाळ पुत तळाव तांडो, इंदुरे सामती सुद्धा हमनेन 101 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द, याडी जगदंबा उंदुरे संसारेम सुखी आणि आनंद रकाड असो वंदन करंतनी सेवा भाया, तोन सुखी सुखी प्रमाण करू चुकी परमात्मा, जे जीवनेर माईती आतानी साधु संत परमात्मा कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। वाह। सुंदर असे लोक बेठे वेरे छ। अब काही लोक चले गे। शाबास। अब अतरा लोक बेठे छ। बेठेच, बेठेच भिया। अतरा लोक बेठे छ म्हणजे अब इंदुर भजनेरो छंद छ। वाह। इंदुर भजनेर आवड छ। आवड। इंदुर भजनेरो हा, छंद छ। गोडी छ। गोडी छ। भजनेर गोडी छ करतानी अब अतरा बेठे छ। वाह। हो? भजनेर छंद आवड छ नी महाराज। आवड छ। आवड छे, जत्रा दिने ओतरा फेडाव छो, परबाती नवे तमो बेसन। काय आवडन गोडी लगा दिनो तू? हानु काई छे रे? वाह। चमका मत मन। गोडी मार मारन बेठे वेरे जण हो। हानु छे नी? जेन जारे तो जो चले गे। चले गे। उठ करन तो कहून तू? कोनी, कोनी। मन बी सवार माऊर जायेर छ दर्शनेन। हा। हानु रेनी विजुगन मयाळू लोक छ। वाह। सांभळच, सांभळेनी करन छेनी मुंडे, कचा आपणेन। हा। अन आपण बी सांभळे सरी, आपण बी सांभळणो। हाव नी, हाव नी। कच तो बा महाराज बोल बा, एक दीद, एक भजन बोल बा, एक प्रेम रच मनक्यारो। वाह। हा, काई ले जावानी सोबतेर माई, अन काई आयवाळो छेनी। वाह, वाह। हा, एर माईती चले गे, राजा महाराजा चले गे, जपी तपी चले गे। जो एक दन तमने हमने सुद्धा जायवाळो छ का, ई जीवन अधुरो छ। वाह, वाह, वाह। ई जीवनेर माई साधु संत परमात्मा कच। शाबास। कि मरने मरने से क्यों डरते बंदे, मरना तो खुशहाली है। वाह, वाह, वाह। मरेती चमकेर छेनी? छेई, छेई रा। मरेरो ई खुशीरो छ। हा, वाह। मरे सारू चमकणो कोनी। हा, हा। अन मरण जाय सारू। वाह। पछ भगवान संत के संत। वा। हा, संत सहज लागे रज धूळ। शाबास। वासनेचा बीज जळोनी जाय। मनक्यारो बीज बळ जावच। वा, वा, वा। मनक्यार माई जो वासना छ नी, हा, वासना बळच। बळच, बळच भिया। पच केती? वा, वा। आचे लोकुर संगत करेती। शाबास। आचे सद्गुरु संगतेम जायती। वा, वा, वा। ई मनक्यार जो वासना रच, हा, पापी वासना हो, पियेरो वासना हो, वा, चोरी करेर वासना हो, हा, ई वासना बळच। शाबास। बळच केती? वा, वा, वा। संतेर पगेती। हा, बरा। पच येनच के मेलेच, संगत आचेर करो। करो, करो रा। जीवनेर भलो वेजा, जीवनेर भलो। वेजाय। जीवनेर भलो वच पण कना? हा। ए कार्येन लागिया जना। करतानी साधू संत परमात्मा कच। शाबास। हा, देव पाहासी गेलो। माझे मीच देव झालो। तारतोन देव बणेची। वा, वा, वा। पण कना? हा, वा। पण देव, हा, बणेची देर। शाबास। हा, ज्ञानेश्वर महाराज एक ठिकाणे को। वा, वा, वा। ज्ञानेश्वर महाराज एक ठिकाणे को। शाबास। ज्ञानदेव म्हणले मी तरलो तरलो, आता उतरलो श्री गुरु कृपे। श्री गुरु सारखा पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी। सद्गुरु आवडा भगवान जगेर माई छेनी। वा, वा, वा। ई जीवन एक लोखंड जर विय, हा, सद्गुरु एक पारस। हा, बरा। ओ पारसेन जर लोखंड टच वेगो, शाबास, तो ऊ सोनो बणस, सोनो। बणाया। ऊ लोखंड सोनो बणस, पण कना? वा, वा, वा। वरकन जाया जना। हा, वा। ऊ मार्ग लिया जना। शाबास। ओते लगच बणेनी, करण भगवान कच। हा। आचे लोकुर संगत करेती काई वच। काई रा। अन भला लोकुर संगत करेती काई वच। वा, वा। तुकाराम देवेरो अवतारो रे लारा लागे। तुकाराम देवेरो अवतारो रे लारा लागे। ए तुकाराम देवेरो अवतारो। ए तुकाराम देवेरो अवतारो। दहेगामेरो तुकाराम। अरे घडी भजू कर राम। मुखे माई बेटो घनश्याम। रे लाग लागे। तुकाराम देवेरो अवतारो। ए दहेगामेरो तुकाराम। अरे घडी भजू कर राम। मुखे माई बेटो घनश्याम। तुकाराम देवेरो अवतारो। दहेगामेरो तुकाराम महाराज। शाबास। भगवानेर जप कर। वा, वा, वा। भगवानेर नाम ल। ल, ल। हरी नामेर माई सतत मगन र। शाबास। पण एक दिन अस वात वेगी। वा। ओ दहेगामेर माई एक माटी घर बांध मेलो। बांध मेलो। अन तुकाराम महाराजेरे हातेती। वा। वास्तुक शांतीर कार्यक्रम रकाड मेलो। वास्तुक शांतीर कार्यक्रम। रकाड। वास्तुक शांतीर कार्यक्रम रकाड मेलो। वा, वा, वा। आणि वास्तुक शांतीर कार्यक्रम रकाडेरे बाद। शाबास। दहेगामेर माई एक माटी घर बांधो। बांधो। अन तुकाराम महाराजेन के दिनो की बाबा। हा। सवार तार हातेती मार घरेर पूजा छ। वा। सवार तार हातेती मार घरेर गृह प्रवेश छ। हा वा। अन तू सवार मार तार हातेती मार घरेर पूजा छ। शाबास। अन प्रभातीर कीर्तनेर कार्यक्रम छ, कीर्तनेर कार्यक्रम। जो हमार नामदेव महाराज शास्त्रीरो कार्यक्रम आज प्रभाती हुयो तो। शाबास। जो तुकाराम महाराजेन दहेगामेम से लोक देव मान। वा, वा। से लोक भगवान मान। से लोक अतिथि मान। तो तुकाराम महाराजेन के दिने की बाबा, सवार क लागो तोन मार आत कार्यक्रम छ। वा, वा, आणि वा। तोन आणो लागे, जाणो छ। लागे। तुकाराम महाराज चलगो। चलेगो। अन कत वो माटीरे घर वास्तुक शांतीर से नेम पूजा कर नाखो, केळार पान, आंबार पान बांध नाखो। वा, वा, वा। ओटीर सामान मेल दिनो, नारळ कळस लगा नाखो। शाबास। तुकाराम महाराज से मान मुंडान ताणी, टाळे मुरदुंग वीणा ओरे घरेर माई मेल दिनो, टाळे मुरदुंग वीणा मेलन ताणी। वा। तुकाराम महाराज घरा आवगो रातेरे टाइमे प, चलो कला सवार प्रभाती कीर्तन छ, तो शाबास। आपण प्रभाती जायरो करताणी घरे मुंड्यांग आताणी बेसगो, रातेर 12 वाजरे। वाजरे। अब से लोक दहेगामेम निंदेम सुते वेरे। वा, वा, वा। पण वात कस वेगी? हा। चार चोर आयेच तांडेमा। वा, वा। लुटा केरेच दहेगामेना। हा, हा, हा। कशी वेळ चोर ओ तांडेर माई आवगे आणि चार चोर रातेर 12 वाजरेच हानू रोडे परी आतानी हुबरगे। शाबास। आणि दहे गामेन केर घर फोडावा, केर घर फोडा, केर बळदेर जोडी ले जावा, वा, वा, वा। केर भेसी ले जावा, हा। केर बालबच्यान वटावा, शाबास। केर मंगळसूत्र तोडा। वा। हानू चारी वेन विचार करे, विचार करे अरे। आप चारी वेन विचार करेरो। वा, वा, वा। अन तुकाराम महाराज हानू ओटा परी बेसतानी भगवानेर जप करेरो, भगवानेर जप करेरो। तुकाराम लगायो ध्यान। वा, वा। चारी चोरेर काने बजाव। हा, हा, हा। कसी वेळ लायो भगवानो। तुकाराम देवेरो अवतारो। हो। हाँ, हमारे संजू भिया सामती हमनेन 101 रुपया बहुमान छ, बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद। उंदुर संजू भिया केणो छ की बाई पोरी, काई लाभ बाई पोरी। हाँ, मस्त छ, आची छ बिचारी, उंदुर काई केवाळो छूं म। हाँ। तमने काई केवाळो छूं म। वाह। आची छो तम, सासू बोडीर सेवा कररी, सेवा तेज मन केदनो नी। आता ताणी केदने मन आतेर बोडी आचीच कस। एनो नींद मिंदारी कोनी काय बा? हाँ। कोनी, कोनी, आतेर बोडी आचीच कस। हाँ। आतेर बोडी खूप आचीच कस विजू। वा, वा। सासू ससरे सेवा कमी करेनी कच। भक्कम महाराज। आतेरी बोडी तो, हा। सासू ससरे सेवा कमी करेनी कच, सांजच मलिदो घेम गाळ दच कच। गाळ दच, गाळ दच। हा, सांजच मलिदो घेम गाळ दच कच, ससरे कच कच वडारी। वा। परबाती उठ। उठ, उठ। मुंडो धो। धो। अन मलिदो खो। खो। खेतेन जायर छे। छे, खेतेन कती जायर छेनी। वा। अन तू उठ। उठ। मलिदो खो। खो। समी सांजच गाळ दच कच। गाळ दच, गाळ दच। आतेर बोडी आचीच कच। शाबास। आतेर बोडी तो, हा। सासू ससरे रो रोन मसळ मसळ हांगोळी करावच कच। करावच महाराज। हा? रो रोन मसळ मसळ हांगोळी करावच। आतेरी बोडी सासू ससरे रो रोन मसळ मसळ हांगोळी करावच कच। पण कन्ना? पण कन्ना? सासू ससर छिदे जाव जन्ना, मर जाव जन्ना। हा। आचीच, आचीच, मन के जना केरो छूं म। वा, वा। हा, ईज बात रखाडो तमार कन। हा। हा, ईज बात आप तमने नी वजी, अब देख ना, मनक्या जीवणे माय छा तो काई करी चाय। शाबास। बस तुकाराम महाराज चारी चोर हुबरगे छ। वा, वा। अन चोरी करा, कत करा, केर घर फोडा विचार कररे छ। हा। अन तुकाराम महाराज आवाज। शाबास। ओ चारी चोरेर कानेप चलोगो बाबा। वाह। आपण देर चोरी करा केरे छा कलागो। केरे छा। आपण देर चोरी करा करन केरे छा। वाह, वाह, वाह। पण आंगेर आळीन कोईतरी जागन छ कला। वाह। आपण एवढी चोरी करिया। हा। आंगेर आळीन माटी जागन छ। वाह, वाह। फटको उठ जाय। शाबास। केनी वठाळ नाकिय। हावा। अन केनी वठाळन ताणी कलागो आपणे झडपेन लगाडिय। वाह, वाह, वाह। पहिलो जावा। जावा। ओर खबर ला। हा। अन जेर बाद चोरी करा कला। पहिलो ओन बोला। बोला। ओन बोला, ज्यादा कमी कीधो तो ओन कुटा। हा। अन जेर बाद चोरी करा, जेर बाद चोरी। करे यारो। ज्यादा कमी हुयो तो ओन कुटा। वाह। अन जेर बाद चोरी करा कलागो। शाबास। धने केळो चारी चोरेना, चले जारे छ तुकारामे कना। वाह, वाह। कसी वेळ लायो भगवानो। कसी वेळ लायो भगवानो। धने केळो चारी चोरेना, चले जारे छ तुकारामे कना। वा भाई बोल। तुकाराम बेटो देवेरे ध्याने वो। तुकाराम बेटो देवेरे ध्याने वो। धने श्री विष्णु भगवानेना। वा। इंद्र नगरी 101 रुपया दिनो बहुमान। वा भाई बोल। सेवा भाया सुखी रे देसोना। हा वा। अनु सात आठ लोक दे दिने तो भरती वेजा। हा, मन मस्त भरती जावछ। वरस सार। हा। धने केळो पद्मावती गुप्त दान। कोण छ बापू? 101 रुपया दिनो बहुमान। वा भाई बोल। हनु दी चार नोटे आये दो मारे कन, सवार मावरे जाय डिझेल वेजाव सम। हा, मस्त छ। हा, करताणी हमने ना गुप्त दान करताणी, 100-100 रुपया बहुमान दिने, सेवा भाया सुखी आनंद रखाड। आसो सुखी रेलो रे भगवानो। ए हनु सुखी रेलो रे घनश्यामो। देवालयासी गेलो. माझे मीच देव झालो. मनक्या देव वच। वच। पण आचरण। हा। अंतकरणेती भगवानेन बलाय तो भगवान आवच। आवच, आवच। भाटाई पावच। पावच, पावच। पण कना? वा। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, हा, तवा सखा विठ्ठल भेटे. ओते लगस आयेनी। वा। येतेती बलडाणो लागच। हा। येतेती जते लगस बलडावाचा नी। शाबास। जना कळच। कळच, कळच। पण भगवानेन बी बलाव। वा। बलाव आवच ऊ। बलाव। पण आपण बलावचा कना? पेरणी साजेनी जना। आपणो बलाणो छ। बलाणो। आपण बलावचा कना? भेसी दूध देनी जना। आपणो बलाणो छ। हा। आपण बलावचा कना? कुकडो बांग देनी जना। आपणो बलाणो छ। हा। आपण बलावचा कना? सोयाबीन पाकेनी जना। आपणो बलाणो छ। वा। आपण बलावचा कना? आपणे वागडान कोई छोरी देनी जना। पण तो पेपरेम फोटो घाला साहब। आपणो बलाणो छ। हा। आपण बलावचा कना? महाराजेन पातळ हांगणी लागे जना। यूट्यूब छ रे मुंडियांग। रेंदनी लागरी जना केरो छू नी। जो भजन बंद करो, जो डबालेन धासरो जी। भगवानेन बलाव। हा। मीराबाई जनाबाई बलाई। बलाई, बलाई। अब तुकाराम महाराज सुद्धा बलायवाळो छ। शाबास। चारी चोर हुबरगे। हुबरगे। अन तुकाराम महाराज मुंडियांग बेसतानी भगवानेन ध्यान लगा मेलो तो। वा। ध्यान लगा मेलो आणि तुकाराम महाराज विचार कीदो, चालो भा कला आपसो हेरो। हा। 12, 12:30 वाजगे। वा, वा। अन मने मनेम केरो छ, काई केरो छ, 12, 12:30 वाजगे, आपसो हेरो। अन चालो कला प्रभाती उठेरो, अन प्रभाती उठन कला आपण कार्यक्रम छ, आपण कीर्तनेर कार्यक्रम छ, वास्तुक शांती छ कला, ओत आपण कार्यक्रमेन जायरो। वा, वा। अन होटो परन दिटो, होटो परन। देखो। होटो परन देखो तुकाराम महाराज वदन। वा, वा, वा। चारी चोर हुबे वेरे ओरे कना। वा भाई वो। चारी चोरेरे पडो पगेम ओ। चारी चोरेरे पडो पगेम ओ। चारी चोरेर पडो पगेम, तुकाराम महाराज चारी चोरेन केरो वदन। वा भाई वो। काई सेवा करू म तमारो। ए काई सेवा करू म तमारो। तुकाराम महाराज होटो मुंडो करन दिटो। हो। वा। तो चारी चोर हुबे वेरे। तुकाराम उठो जूच चारी चोरेर पगेम पडगो। अन तुकाराम महाराज कच, संत आले घरा, तोची दिवाळी दसरा। वा, वा। संत मार घर आवगे, म्हणजे भगवान छ कलागो। कोई कानी रहो। मनक्या मार घर आवगे, ऊ भगवान छ। संत आले घरा, तोची दिवाळी दसरा। शाबास। तम मार घरेर भगवान छो, तम मार घरेर देव छो, तम मार घरेर अतिथि छो। तुकाराम महाराज केरोच, तम कना आवगे छो मन मालम छेनी। हा। म तमने दिटो कोनी, पण मार हातेती तमार काई सेवा करू, चाया पियो छो, पाणी पियो छो, वा। दूध पियो छो, बाटी खाओ छो। अब चोट्टा मनक्या सदरच काई? हा। अब ऊच कोनी। नानकीस वात हरदा आवच मन। कनी? मोठपण न करणो मनक्या। वा। अन मोठपण जर कीदे तो फजिती वच। हा, मोठपण कनाई न करणो। अन मोठपणे माई फजिती वच। अन मोठपण करी नी चाहे। तुकाराम महाराज केरोच, बाबा, तम मार घरेर अतिथि पामण छो, तम मार घरेर देव छो, केरी अपमान न करणो। एक लक्षेम रखाडो। कुणसी मनक्यान मन तोडन न बोल देणो, कुणसी मनक्यार अपमान न करणो। हा, ई गीतार ज्ञान छ बेन, म मार मनेती कोनी केरो, अपमान केरीज न करी चाय। वा, वा। जो तुकाराम महाराज केरो छ, तम मार घरेर पामण छो, काई सेवा करू तमार, काई खाओ छो, काई पियो छो, जेवण करो छो काई, जना चारी चोर काई केरे छ। हा। कोनी आय तार घर पाणी पियेन, कोनी आय तार घर बाटी खायेन। वा, वा। आम कचा कोण सांभाळेसो। ए आम कचा कोण सांभाळेसो। आओ, पाणी पियेन कोनी आय कला तार घर। वा। बाटी खायेन कोनी आय कला तार घर। चारी चोर केरे छा, हम कचा जू सांभाळ कलागो। हा। शाबास। चारी चोर केलाग, हम केरे छा सांभाळ ना, तुकाराम महाराज केरो को बा। हा। तमार घर पामण आय छो, सांभाळ रे तो तमार वात को हो। वा। चारी चोर केरे छ काई, एक तो हमार बराबर चोरी कर, वा। नी तो हमार हातेर माई मर, हमार हातेर माई। महाराज। बस तुकाराम महाराज चोरी करणो, को उंदुर हाते मरणो। वा। तुकाराम महाराज, वा। चोरी करणो, को उंदुर हाते मरणो। हा। तुकाराम महाराज चोरी करणो, को उंदुर हाते मरणो। हा। हा, काय करायची? कनी? मग काई जना जीवतो येतो काय ना? आकी मीचन मापरा खपकाई बडा तू। तुकाराम महाराजेन केरे चारी वेन। एक तो चोरी कर, वा। नी तो हम चारी वेन छा कला, चाकू छ हमार कन, तोन मार नाकाछा, मार। नाकाछा। तुकाराम महाराज पांडुरंगेन ध्यान लगायो, प्रभु। वा। ए परमात्मा, ए भगवान, म जर चोरी करियू, कोई जर मन देख लिय, वा। मन सारी टांडो भगवान मानच, सारी टांडो देव मानच, सारी टांडो अतिथी कच। शाबास। अन म चोरी करतो होणा जर मन कोई देख लिय, तो शेवटी तुकाराम महाराज चोट्टा केदच, मार जीवेर भजन हाम वे जावच प्रभु। वा। ओ पांडुरंगेन ध्यान लगायो, आणि पांडुरंगेन ध्यान लगान कच न काई कच, हरी रे, हरी रे। हरी दोना। ए हरी रे, हरी रे। ए तुकी हरी लाज बचावो लागत। ए प्रभु, ए भगवान, वाह। ए बुढो वेगो छूं र कला म, पण शेवटी नामेन कलंक छ अभी। शेवटेर स्नेह प्रिया मन चोरी करिये, करताणी कुछ मोटपण करेर छेनी। वाह। मोटपण, नवीन नवीन मार वाया हुयो। नवीन नवीन वाया हुयो मारो। हा, नेमकाच पुंगी वाजी जोर। थांब रे। अब नवीन नवीन मार वाया हुयो विजू। हा। अन नवीन नवीन वाया वेजार बाद आप भजने ना, हा। नवीन नवीन नाम के नाकलं। बाई पोरी छ अभी भजन। हा, बाई पोरी छ, खपकारो थांब। राधा कृष्णा, हा, गोकुळ वाले गुप्तदान इंदु सामती सुद्धा आणि हमारे कृष्ण वासुदेव आराध्या गुप्तदान। हा, गुप्तदान, हा। हा, कधी कधी वात हरदा दावच, करताणी कुछ मार नवीन नवीन वाया हुयो। अन म मीना 1.5 मीना भजनेन गो कोनी हो। हळदी वाळो जुडा कत ले जाऊ। हा। हळदी वाळो जळ लागच नी बा। हाव नी, हाव नी, बारे झुम जाय कर। बारे झुम जाय कोनी। तडको चुटो बसोन। हा। हळदी वाळो जीवडा लालो। हळदी खूपच घसमेले ते तो। हळदी घसमेले न घसमेले पण मांगडी तीच गोरो दीपचून लालो चटके, बाबा हळदी। हा, काई गोरो छी रे, भला मार काळो। हळदी लगाय प्रिया गोरो दीपियो गो, लालो चटके गो, म मीना को 1.5 मीना गो कोनी, माड़ी केलाग बेटा आबे। हा। हा, 2-3 मीना जो मत बेटा। जो मत कला आपण लगाडन खाला पण घरच र कला। म्हणजे अतरा भिकारी जगाय आपण। हा? हा? खेत कितारीचे सेवा तेज बेटा तू जो मत कला, रखला। वा। कशेन मार कटलो मन सदरे दिनी कोनी हे। हा। मीना छो मीना मार वायान वेगे, हे। अन मन केलाग मार कटलो नी। घरच मरू करेची कला गो तू। सारी जग जायची कला गो, कधी 15,000, कधी 20,000, कधी 25,000, कधी 30,000 लेयची कला। हा, अन केन लान द्यायची कला गो तू। हानु गणी की। नोच की। हानी गणी की। काढू काय हानी गणी की? हानु कोनी की, हानु कोनी की। काय क्यों करे चित्र? हा। हा, अन कोनी कला गो? वा। मार वहिनी काय किदी? मार मोडा पेर बोडी। वा। मार मोडा पेर बोडी, मार भाई काय किदो? मार वहिनी भुरिया दरा दिनो। हा। ये मने भाई, मन केलाग, दन रोज केलाग मन। केलाग। नी हे। हा। कुई कर, काई कर, परंतु 20,000, 22,000, 25,000, 30,000 रुपया फी लेयची कला। लेयची, भजन बोलेची कला गो। अन कुई करेची काई कर, पण मन भुरिया दरात कला। दरात कला, आज कतरा दिनी घर भेटूची कला गो। भुरिया दराज ना मरेन को, हा, भुरिया घडच काई। हा। आबेर काळेम भुरिया घडणो मुश्किल छ। अच्छा, अच्छा। आबेर काळेम भुरिया घडच काई, जनार काळ तरी वेंडो र, जनार काळ तरी 3,000 रुपया ग्राम र, जना तरी भुरिया मुरिया गळा वेजा, 50 एक हजार वेजा तो। वा। आप 1.25 लाख, 1.5 लाख रुपया लागच, कधीत लाय आलोच पिसा, हा। म केलागो मोनी, आपणे कन पिसा छे, मको मार खटले नाम मोनी छ। हा। हा, मको मोनी। कनी। ए, थांब नी बापू। हा, म मार खटलेन को मोनी। कनी। उदे। म देर तोन भुरिया दरायवाळ तो मको। हा, हा। पण आपणे कन पिसा छे। वा। साधारण मनक्या छा मको, आपण पिसा छे मको आपणे कन। कुई कर, काई कर, मन भुरिया चावच म्हणजे चावच कला। हा। अब दोन रोज म भजनेती चल जाऊ तो मन मस्त पाणी लान दे दो। शाबास। मस्त पाणी लान दे दो, मस्त बाटी वाढ दो। 15 दडवे के पण बाटी बराबर घाल कोनी, पाणी बराबर दे रे। हा। म भजनेती, हा। म भजनेती चल गो तो पाणी कुलाव, हा। हा। हनु हनु लावन, हनु लावन, हनु कर। हनु कर, हनु लोटा किती होतं, मुचकाडो पकडायला लावो। लागो कनी? हा, कुण लागो कनी? हा, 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 हनु हनु आव लाव। म भजनेती जान बेस जाऊ, हा, हा। मको मोनी, पाणी ला। हनु हनु लाव, हनु हनु लाव, नुमडो करला। हनु दिनी। हा, म नानू केरे लाग, एक दन तो लागन लाग नाके। लाग का? लाग गो, लाग पकड। हा। एक दन काई किदो, जायदा मको भुरी आज मांगरी छी तू, म कन बसारो मोनी। हा। तोन देर भुरी दरा देवाळ मको। अरे। म देर मारकन पिसा छ, सेवा ते, तोन देर भुरी दरा देवाळ तो पण तार ना। सांभळे। तो सांभळ मको। सांभळे बालोडी किडी। ए, सांभळ मको। तोन देर भुरी दरा देवाळ तो पण तार नाक चेपटीस मको। चेपटीस के लाव। पण म्हणजे वात दब जाणो। हा, दब जाणो, टाळ नाको। अब तमारा सारू बोलरो छूं भेन, म तम के जुगे ना, म संजू भिया ताणी केरो बाई, बाई, बाई बोल। हा, तोन देर दरा देवाळ तो मग नाक चेपटीस मको। कोनी एकला, हा, नाक देर चेपटी वे तो प्लास्टिक नाक मळे नी काई कला, श्रीदेवी घाली कोनी काई कला। हा। श्रीदेवी हिरोनी घाली कोनी काई घाली कोनी काई कला। हा, नी प्लास्टिक नाक लिया नी कला। लिया नी कला। एक दन काई किदो, म जायत म कोई मांगत रीच के 5000 लिदो, नांदेड आयो। हा। अन आप ओरिजिनल सोनो कोई कोनी घाल रे सा। हा, हा। से बेंटस के घाल रे सा, 1.5-1.5 सालेर, 3-3 सालेर ओरिजिनल। शाबास। अन डेरिंग करते हिंड रे से याडी आहे। सोनो छेनी, फोनो छेनी, ओ कसे काई छे? हा, सोनो घाल रे कोनी आब। आ ओरिजिनल घाल रे छे। वाह। 250, 2500, 3000, 1500। हा। हारे घणी आची मळ री आब। साई टांडो सोनोच केरे छो ना। वाह। कुछ ओसी हारे घालो आप। सोनो ओरिजिनल कोई घाल रे कोनी। वाह, तमा कने सोनो जोगो तो हमा कने लान मेल दो, बैंक में मेल दा सा। हा, तो एक दन काई किदो म मालम छे, हा, 5000 रुपया लेल दो, नांदेड आयो, नांदेड आताणी जो कोण मस्त एक भुरिया लिदो, वही सोनेरी कलर, 3 वर्षेरी गॅरंटी। हा, 3000 भुरिया लेल दो, हा, 1600 रुपया प्लास्टिकेर नाक लेल दो, हा, आ प्लास्टिकेर नाक लेल दो, एरो काम, नाक लाताणी देदनो, भुरिया लाताणी देदनो, सणे तेवारे नाकणो, तीजे तेवारे नाकणो, होळीर नाकणो, दवाळीर नाकणो, कती वाया मायाम गीतो नाकणो, कती फंक्शन गीतो नाकणो, कती बाई मन पामणी मामणी गीतो नाकणो, हो। ई वदन काई किदी, नाक लिदी, नाक लिदी, नाकेर ऊपरती भुरिया नाक लिदी, आयनाम देखरी, मन देखन कुकरी, मनु बेटो हेरो। वाह। मन देखन नु आयना करीन, मन देखन कर रही हूँ। हा। हा, मको वेला कर्याळो, म रातन दिया भजन बोल्याळो, म 5000 भुरिया लायो, 5000 रुपया लोकु कंती लेताणी भुरिया लायो, मन देखन करीन कुकरी, मन देखन कुईच करी। हानु करी, वाह। हानु करी। हानु करी। हावरा हानु करी मन। हा, मको देख ले, मोटपणा आवगी मको एन। हा। मोटपणा आवगी, मोटपणा आवगी। हा, मको मोटपणा आवगी, वजी कुकरी, जाय, जाय करून को वजी कुकरी। हा, हानुच करू ती। हा। मको मोटचपणा आवगी एन। हा, एर मोटपण काढू मको। हा। मको मोनी तार भुरिया लाय जो कोण केनीज मालम छेनी, आज मको आपण हाट छ, आपण हाटेन जावा। जावा। ओतसे आजूबाजूरी बाई मनक्या भळच, अबे महाराज टांडरी, अबे महाराज टांडरी भुरिया लाई, नाकेम नाक मेली करन कसे। हा। हा, कच मको तन तू चल मको आपण जावा। हा। ई काई किदी, हावे, हाव कला, मन कोई पूछीच कोनती कला को। वाह। आपण चले जावा कला हाटेन चल। हा, म आंग आंग नु लार लार। अब एरो काम हाटेन गीतो गी, पालकेर भाजी ले लेरो, टमाटा ले लेरो, वेंगण ले लेरो, आलू ले लेरो, मेथीर भाजी ले लेरो, गोबीर भाजी ले लेरो, हो, कांदा ले लेरो, लसण ले लेरो, हो। एन तो मालम नी प्लास्टिकेर नाक छ, नाक ओरिजिनल छेई, अन गीतो गी सुके मरचार गलीम किशन भराणो। वाह। हा? आप सुके मरचार गलीम भराई तो भराई, जायत बा भराई तो भराई, आप मोटपण कोनी का मोटपण। एक एक बाई मनक्यान मोटपण आवच की वातच मत काढ, मार खरलेन मोटपण आई, हा। सुके मरचार गलीम गीतो की, सुके मरचार गलीम जायर र, अन पदर हानु हानु दस्ती ले ले र। जुगुळुक, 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 जुगुळुक। हानु दस्ती लेन निकळे नी। हा, ई दस्ती मस्ती लिदी कोनी। हा, सुके मरचा उंदाळे दाड़ो काई कमी वाप आई नी। दुसरी बाई मनक्या दांडी तोडी तो वरले मनक्या कर करच। वाह। मालम छे के? हा, ई काई किदी, वटान ताणी जो कोरे कन बेसगी, अन मरचा मात घाल री। दादा, हा, ये मिरची कच पाव मनी। दादा, ये मिरची कच पाव मनी। म दुरती देखरो, हा, म दुरती हानु देखरो म। वो तो ठेरानी दुरती देखरो। मरचान जर वचकाल री, जर वचकाल री। आ, वो मरचा काई कदर करच काई? वाह। उ नणदोई थोडा ही सापणो। वो मरचार वाप आयरो। आयरो। येन छिकणी आयरो। आयरो। येर नाक सहित भुरिया कोरेर पर तड़बा। तर कुणाशी फेकी आई चली आव। हा, मन मालम है को भुरिया फेकी आई। वाह, वाह। ई काई किदी, भुरिया फेकी आई, भुरिया फेकी आई, अन मुंडो दस्ती बांध लीदी, अन मको मोनी घरती आई जना दस्ती बांधी कोनी, आप दस्ती बांध मेली छी, काई वेगो, काई छे, कला तो घर जान कुचु, मन मालम भुरिया पटक नाकी, वाह, वाह। नाक भी पटक नाकी, पण नाके मायरो सेंबुड रेगो नाके मा। भुरिया आदर चलेगो, घर गो, अन घर धाटो गो, घरे माईती आरसा लाय, आयना, आयना, मन विचकारी ती बदनो। वो आयनाम देखन, वो आयना लायो न मको मोनी, से मको धुलडा धुलडा ती मुंडो काई खराब वेगो, मको आयनाम देखनी, आयनाम देखो तो रोयन लगी नी किम करी। मको काई वेगो है कनी, काई कुक लागो तो। वाह। माउस नी खिर दिख रहा तो। हा? आमा काई वेगो कनी है, काई छे। आमा कनी है, कदी काई छे। जबरी ती नट नट राय तो। अरे काई वेगो? मन छिकणी आईन भुरिया पुसो। हाव, हा, जनाती भुरिया आबे लगस लायक कोनती, हा। हा। वदन, वदन पटकनाकी, 3 महिना वेगे, भुरिया पटकनाकी जुगो। सोनेर भुरिया वे तो पटकान टिक जाई, वदनेती भुरिया ई छेनी, भुरी छेनी अब। कशी काई दरा आळो छु, ये रातन ती बोले आळो छु, लोक 6 वाजे लगस बोल केरे छन, ओर काई भुरिया चाल रो। केन कुण दराय वाळो छ, करू कुछ मोटपण जीवनेम कनाई न करणो। मोटपण जर किदे तो फजिती वच। हा। भाईयो, मोटपण करजो मत भेना। हा, मोटपण करेर छेनी, मोटपण किदे तो फजिती वच। वजी ईच कोनी वात, वजी एक वात कूं तमने म। जो तुकाराम महाराजेन चारी चोर केरे जना तुकाराम महाराज केरो छ, हरी रे, हरी रे। ए, हरी दोनारो लागा। वा जोडी, बहुत बढ़िया। काई कल्याणी सदाय सोरे। ए धन के तुकारामेना रा, तुकारामेना। बोले लाओ गो। चारी चोरेना रा, चारी चोरेना। बोल, बोल, बोल। ए भगवान, चोरी करू छु तमारे सोबाते माए। ए हरी दोनारो लागा। ओ, तुकाराम महाराज के लागो, चोट्टार हाते मरताणी यातना भोगेपेक्षा, चोट्टार हाते मरताणी नरक भोगेपेक्षा, चोट्टार हाते मरताणी वेला भोगेपेक्षा, चोरी करेवाळेर हातेर माई मरताणी पाप भोगेपेक्षा, शाबास। इंदूर बराबर चोरी कर लेणो पुरा होच, चोरी कर लेणो पुरा। अन भजनेर प्रमाण छ, संत सहज लागे रजधूळ। शाबास। काई छ भजनेर प्रमाण? संत सहज लागे रजधूळ, वासनेसा बीज जळूनी जाय, जळूनी जाय। विचार किदो तुकाराम महाराजन चारीन केरो छ। हा। चोरी करू छु तमारे सोबते मा। बोल, बोल। घणो लागे जरा चोरी करेना। बोल, बोल। केरो रे हरी रे। ए हरी दोनारो लागा। ए तुगी हरी लाज बजारो लागत। ओ, म तमार बराबर चोरी करू छु लागो। वा। पण चोरी करेन जावा। शाबास। पण एकच घर लुटा कला। हा। हरिचंद्र तांडेर माई एकच तांडो छ कला। एकच, एकच। हरिचंद्र तांडो एकच छ, जो दहेगाम एकच छ कलागो। वा। अन दहेगामेर माई कला केरकन पिसा छ तोन मालम छ। चारी चोर केला केरकन पिसा छ तोन मालम छ। बराबर? वा। तुकाराम महाराज केरो छ चारी चोरेन आपण चोरी करा। पण मग कुचू वत जावा, मग कुचू वत जावा। तुकाराम महाराज चारी चोरेन केरो छ, हमार टांडेम एक माटी घर बांधो छ। वा, वा। पण हमार टांडेम एक माटी घर बांधो छ, ओर घरेम सोनो छ, ओर घरेम पिसा छ, ओर घरेम चांदी छ। आपण ओर घर जातानी फोडा कला, 30-40 लाखेरो घर छ, अन ओर घरे माईती तमने जत्रा लागच ओत्रा पोटली बांधन तमने दूं छूं। पण हानू को काई? हा। हमार टांडेम एक माटी घर बांधो छ, सवार वास्तु शांती छ, म सवार कीर्तन करेवाळो छूं, सवार म ओत जायवाळो छूं, सवार मारा हातेती पूजा छ, हानू को काई? कोनी को। वा। काई को? हमार टांडेर माई, एक दहेगामेर माई एक माटी घर बांधो छ, ओर घरेम पिसा छ, सोनो छ, चांदी छ। देख नी, अभी टोपीवाळो बापू बेटो छ। हा, डोकरार पेटेम दुखो, डोकरार पेटेम दुखो, दी तीन जाग लेगो छोरा दवाखानेर माई, डोकरार काई पेट गच, म्हणजे दुखेरो कम हुयो कोनी। कम हुयो कोनी। एक दन काई किदो डोकरान, मुंबई झल्लेगो छोरा। मुंबई झल्लेगो अन डॉक्टर के लागो, "दादा, तुमचे पप्पाचं म्हणे आता लई लघवी टेस्ट करावं लागते म्हणे।" काय टेस्ट करावं लागते? शाबास। लघवी टेस्ट करावं लागते। पेट दुखरो छ के, अतरा दवाखानो करेर बाद बी दम वेरो कोनी तो लघवी टेस्ट कर। डोकरान केत नाही, मतारा, ते बाथरूम मध्ये जा म्हणे, एक बॉटल घे म्हणे आणि त्याच्यात लघवी कर म्हणे आणि तिथंच ठेवून ये म्हणे तू। हा। वा, वा। डोकरा चलो गो, बाथरूम माई लघवी कर नाकोन एक बॉटल मेल दिनो। मेल दिनो। डॉक्टर काई को नर्स के ना? हा। के ना? नर्सेन। हा, नर्सेन के लागो, हा। मॅडम, जा म्हणे बाथरूम मध्ये। वा। आता म्हातारा लघवी करून आलं म्हणे, ते बॉटल पडून आहे म्हणे तिथं, ते घेऊन ये म्हणे. नर्स बी मजाकेम कशाला लेणो कोणशी वात? वा, वा. एक एक नर्स अशी रच, कुत्ती जावच. मला पाहिजे. कुत्ती जावच एक। मला काय? ए, थांब रे बापू। हा, अब काई किदी, ई मजाके, मजाके, मजाकेती, मजाकेती जायरो, अन मजाके, मजाके जातानी डोकरार शिशीन हात लगायरो। वा। अन शिशी हातेर माईती हेट पडेरो। फटको रडगी। फटको रडगी, नर्स के लाग, डोकरान बलाऊचू, तो दुमार मुती निकलाई। वा। डोकरान बलाऊचू, तो डोकरा दुमार ला। मग एक मा लगी करे पावच काय रे? चा एवढी लावू। लगी एक मा करे प्रिय आहे तो लारती विसरू जावच। शाबास। हा? जरगुजना। एक म्हणा लगी करना के। हा। तो दुमार लगी वच काई? अब तो न मालम। अन कांजन लगी किदा तो संडास आय बिगर वच काई? म्हणजे ताती घटना आहे मिलीच काय? सांभळ रे। हा? वचनी? हा। ई वटान बाटल हेट रेळ नाकी, मॅडमेन वाटो, अब, हा, काई खरो छेनी क लागो, म वटान ताणी रेळ नाकीचू, डोकरान जर बलाई तो डोकरा दुमार लगी करेनी, अन दुमार लगी करेनी, म जर न लगी, बाटल न लगी तो मन डॉक्टर साहेब नोकरी प्रति काढ नाकच। वा। ई काई किदी झोकझाक दिटी, अन झोकझाक दाताणी बाथरूमेम चली गी, ईज लगी कर नाकी। शाबास। लगी कर लिदी, नानकीस बाटल भर लिदी। अब नानकीस बाटल भर लिदी, अन डॉक्टर लान दे दिनी। डॉक्टर साहेब, ये म्हणे मताराचा लगवी म्हणे। बाटल लान दे दिनी। अब ये नर्सन कोरीन, 6 महिना गर्भ र बिचारीन। वा। 6 महिना अशी आती रहू। हा, 6 महिना अशी आती र। ई धाटी, हा, डॉक्टर आयो, अन डॉक्टर लगवीन लिदो, अन लगवीन लेन मिशनेम नाको। हा, वो मिशन परतीच बलडाव। हा, वो मिशन परतीच बलडाव। वा। ई लगवीन टेस्ट करू के मिशनेम नाको। दाबा। वो मिशन परतीच बलडाव। हा। 6 महिन्याचा गर्भ। 6 महिन्याचा गर्भ। लगवी टेस्ट किदो नी ऊ। डबल आवाज नी ऊ। अन ऊ डबल ऊ मिशन केरी। हा। 6 महिन्याचा गर्भ। 6 महिन्याचा गर्भ। डॉक्टर डोकरा सामू देख। वा। अन मिशने सामू देख। शाबास। वजी क काय मिशनेम न फरक विये बा। वजी कटका दाब। वजी ऊ मिशन बलडाव। हा। 6 महिन्याचा गर्भ। 6 महिन्याचा गर्भ, गर्भ, गर्भ। ए! ऊ डॉक्टर डोकरा सामू देख। हा। ओ मिशन हानू हेट देख, ऊंच देख, फाल्ट तर वेरोच। हा। हा। डबल डबल आवाज देरीच कला ओ मिशन। डबल आवाज देरीच न वजी एकूणा दाबन देखणो कला। हा। अन डोकरार छोरा देखरो। वा। डोकरार छोरा देखरो, डोकरार छोरा के लागो डॉक्टर साहेबेन, एकूणा दाबन देखो डॉक्टर। अन वजी परतीच बळे, 6 महिन्याचा गर्भ। 6 महिन्याचा गर्भ। गर्भ, गर्भ, गर्भ। डोकरार छोरा पूछो, डॉक्टर साहेब, हा। काय झालं म्हणे? मशीनला काय झालं म्हणे? काय नाही बा म्हणे। गडबड आहे म्हणे। थोडं गडबडच वाटायली म्हणे। काय वेगो? काय झालं? कोणी कोणी कला, तोन एकलेन कुछ वरा कला, डोकराकडे मत वरा। कॅबिन मध्ये ये। ये इकडे ये म्हणे। इकडे। डॉक्टर बलाय डोकरार छोरान कन। काई सांगू दादा कला तुला। हा। हस मत रे। हे करजी। हे नी, हे गजी। मारे बाते काही हस नी आ रे तने। याडी बापे सदर देखे नी, आता डुमुक डुमुक ढोलकी बजारोस। हा, हा। डॉक्टर साहेब के लागो। वा। काय सांगू दादा तुला? हा। डॉक्टर के लागो, काय सांगू दादा तुला? ई केलो, काय झालं ते सांग ना। हा। तुमचं मतारा असं काय केले म्हणे? अंधारात गडबड केले का? हे! काय झालं सांगा तर खरं डॉक्टर साहेब। काय तुमचं मताराची वई, काय तुमचं मतारा, सगळं पांढरं शिपट झाले। हा। आणि या वयीमध्ये असं त्याला करायचं जमत नाही होत बाबा। नाही जमत, नाही। डॉक्टर साहेब, काय ते सांगा ना, काय ते सांगा नाही। 6 महिन्याचा गर्भ आहे म्हणे तुमच्या गर्भ आहे म्हाताराला। काय ते सांगायला? हा। 6 महिन्याचा गर्भ। छोरा हानू गो। डोकरा कु केरो। काही वेगो रे, काही वेगो, काही केरोच डॉक्टर। हा। जना ई कु काही वेगो? लाज वाटी कोनी? ये वई माई। वा। काही वेगो? तुम सोबत रिकू रे। हीच तो आईच। गुरुजी। मत कर। बेटा, काही वेगो रे, काही वेगो कनी, काही वेगो? वेगो? तो तो जत पाणी छे वत काटणो लागे छे। ए, दिसतो आरी छ। असो धंधा करे, काई वेगो केजी, काई वेगो, काई छे, गजब शौक लाते दास। हा। वतरा माई भेनेर फोन आय, बेटीरो जीव रेनी। हॅलो भिया, हा, बोल नी बाई। बाप कसेक छ? बाप कसेक छ? घणो कमाई कीदो तार बाप। बापेन वर्ल्ड कप सामानी देणो आतानी लागस। पछ कळच। डॉक्टर बलारो तो, हा, ऊ काई कीदी, दी नारळ, दी नारळ, मार डोकरा पिये केन, 1 किलो शेप, मार डोकरा खाय केन, अन डॉक्टर कन चली गी, डॉक्टर केला, डॉक्टर साहेब, काय झालं म्हणे पप्पाला? काय सांगू माय तुला? डॉक्टर साहेब, सांगा तर खरं। काय सांगू? हास मत रे तू, ही। डॉक्टर साहेब, सांग ना। काय सांगू राम भाऊ, काय सांगू म्हणे तुला, काय सांगू? बापू सांगतो की काय? काय सांगू म्हणे? तुझ्या म्हाताराची वय किती असेल म्हणे? ई केला 85 केला। 85 मध्ये असं केले म्हणे, त्याला सोबते की ते? काय झालं ते सांगा ना। काय नाही म्हणे, तुझ्या म्हाताराला 6 महिन्याचा गर्भ आहे म्हणे। बापू मरी रे लागो। छोरी चलगी। झाला हो। छोरी चलगी, छोरीन कच बेटा तू तरी कहे, काय गो, काई कूं रे बा। काय गो डोकरा, काय गो कनी? काई कूं रे तना। तार जमाई पूछिया तो। तारो सुसरो असो काई कूं, काई कूं रे बा, करण काई। आ बेटी वेगो काई कनी। हा, काई कूं बा, तार जमाई फोन आय, आयो बा जमाई फोन। हॅलो, पुचगी की बापे घर? हा, पुचगी छूं। अरे काई केलं? काई छेनी, काई छेनी। ए, काई वेगो कनी, काई मरमर को ना? कोनी। काई कूं ए, तोन काई कूं, तोन बादे हम कुछ मुंबई ती, दिल्ली ती मशीन मंगारे छा कला। डॉक्टर के लागो, ये मशीन एम फाल्टू, आपण दिल्ली ती मंगावा के लागो। अब दिल्ली ती मशीन मंगायेर तयारी किदे। हा, दिल्ली ती मशीन मंगाय, अन वो मशीन वजी चेक किदे। वो machine M check किदे, दसेक लगवी घाले, लगवी डोकरा थोडा ही रू। मॅडम, ई नर्स कू कररी, ई नर्स कररी, ई नर्स कररी। पण नाम केती आरो कोनी नर्सेन। वतरा वो मशीन एम घाले, वो मशीन परतीच केरी। 6 महिन्याचा 6 महिन्याचे गर्भे, गर्भे, गर्भे। बाप रे। डोकरा चमक खादो। तारो सरीको वेतो रे। तारो सरीको। डोकरा काय करायचे रे? हा, काय झालं, काय झालं, काय? काय नाही म्हणे, दिल्लीहून मागितलेला मिशीन, त्याच्यामध्ये पण तेच दाखवायला म्हणे, 6 महिन्याचा गर्भ दाखवायला। वतराम नानकी जाय फोन, नानकी बेटी, हॅलो, शिला, नानकी केरी, नानकी मोठी, शिला, बोल नी बाई। बापू। बापू, कसेक छ? काई कूं ए बाई। बाबा, गोळा, गोळा। काय गो कनी, काई छेनी। डॉक्टर के लागो, काई मत करा कला, अब दिल्ली ती मशीन मंगायचा, अब अमेरिका ती एक मशीन मंगावा के लागो। अमेरिका ती। वतराम डोकरार फजिती करे जना, नर्सेन क्यू I, the nurse के लाग, जाय द काई डॉक्टरेन घालू के लागो, भली ड्यूटी परती काळ नाक, पण डॉक्टरेन जान के देणो के लागो। मस्त कलठट मुंडे ती केरी, डॉक्टर साहेब। बोला ना मॅडम, काय झालं? तुला सांगू काय एक गोष्ट? सांग ना, काय झालं? काय नाही, पण सांगू? सांग ना। मला शिव्या देत नाही तू? नाही देत, सांग तर खरं। ते लघवी मतारच नाही, ते लघवी माझीच। हा, लघवी तुझी आहे आणि त्याची लघवी तिथंच खपली म्हणे, ते बाथरूम मध्ये कुठं आहे आणि काय नाही की। काय झालं? काय नाही डॉक्टर साहेब, मी लघवी घ्यायला गेली होती, ते बॉटल हातातून निसटली, फुटली। मग काय करी, मी माझी लघवी भरून आणली म्हणे। ए, तुझी लघवी आहे? सांभळ रे, ए, तुझी लघवी आहे? हा। डॉक्टर आयो, डॉक्टर आयो छोरा कन। ए दादा, तुमचं म्हाताराचं कायच गलती नाही म्हणे। तुमचं म्हाताराचं काय गलती नाही म्हणे। काय झालं? ते नर्साचं लघवी आहे म्हणे, इकडे आहे म्हणे, तुला नंतर। डोकरान वटाडे, तू जो बाथरूम आहे, लघवी कर कला। काई लघवी करू लागो? हाबा लघवी करणार जो, का हांगो केलं केलं जो काय का? करण कुछ चुकली बरं मा? फेरा पडे। चुकलो कोनी मनक्यान, चुक गे तो हानू फेरो पडे। अमेरिका कोनी, दिल्ली जावं लागत, दिल्ली कोनी, दुबई जावं लागत वेळ पडी तो, पण चुकलो कोनी, चुकलो कोनी। तुकाराम महाराज चारीनी केरो छ, तमने चोरीच करेर छ? हा, चोरी करेर छ केला, हमने काई कर पण चोरी करा, चोरी करा। ये भजने प्रिया हमने हमारे वसंतराव नाईक या इंदु प्रिया भजन लेणो करतानी, हमने न वसंतराव नाईकेरे प्रिया भजन लेणो करतानी 101 रुपया गुप्तदान आणि हमारे गुरुवर्य काकाश्री यांच्या चरणी प्रार्थना आहे की प्रभू लक्ष्मण जाधव इंदुरे सामती सुद्धा हमने न गुप्तदान 101 रुपया बहुमान छ। करण कच, ई जीवनेर माई आतानी चुकणो कोनी मनक्या, चुकलियावर म फेरा पडे। तमने न हमने नाही की नसा बी मळेवाळो नाहेकडा, आज तमार हमार समाजेम छेनी, आज ओर जयंती छ करतानी हमने एक वसंतराव नाईकेर लडी लेवकन केरे छ। समाजधारी नायकी, वसंतधारी नायकी, कोण नायकी मळी कना, वसंत आयुधना। वसंत आयुधना। ए समाजधारी नायकी, वसंतधारी नायकी। नायकी मळी कना, वसंत आयुधना। ए धन केणो रे नायकेना। ए शाळा शिकिलो रे। ओ बापे कारण वदी याडी कारण। आय कना। वसंत आयुधना। नायकी मळी कना। वसंत आयुधना। ओ समाज तारी लायकी। वा, वा, वा। समाज तारी लायकी। शाबास। वसंता तारी नायकी। ए भिया। तोन नायकी मळी कना। वसंत आयुधना। वसंतराव नाईक। वा। एक शाळा शिको। शाळा शिकेर बाद ओ वसंतराव नाईकेर बाप फुलसिंग नाईक। वा, वा। वसंतराव नाईकेर बाप फुलसिंग नाईक। अन फुलसिंग नाईकेर बाप चतुरसिंग नाईक। वा। वसंतराव नाईकेर बाप फुलसिंग नाईकेन थोडसेक नवाटी मळी। तो फुलसिंग नाईक के लागो, बेटा, तम दोई भाई शाळा शिको, अन तारी याडीन म के लागो, हम नवाटी काढाचा, भाटा वटावचा, झाड तोडाचा, झाड वटावचा, से साफ कराचा। जना वसंतराव नाईकेर मोटो भाई के लागो, भिया, तू शिक। शाबास। नानक्या भाईन को, काई को, तू शिक। वा। याडीन बाप कतरा काम करेवाळ छ, बुढे वेगे, आन कतरा काई काम करेवाळ छ, म काम करेन लगाडू छु, तू शिक। देख ल, येन कच भाई भाईरो धर्म, भाई भाईरो धजा। हा। नानक्या भाईन शिकायो, हा। अन मोटो भाई खेतेम काम कीदो, खेतेम काम कीदो। पछ वसंतराव नाईक शिको, 10वी पास वेताणी। हा। 10वी पास वेर बाद BA कीदो, BA करेर बाद LLB कीदो, LLB करेर बाद नौकरी हुई, नौकरीन लागो। नौकरीन लागेरे बाद। शाबास। मारो नायक। ए, वेगो वकील, वेगो वकील। ए भिया, ओ वकील हुयो जना। ए, तोन नायकी मळी कना, वसंत ए मारो नायक। वेगो वकील, वेगो वकील। ए भिया, वकील वेना आयो घरेन, आयो घरेन। ए वात कियू कना, वसंत आयो। नायकी मळी कना, वसंत आयो। ओ, वसंतराव नाईक वकिलीर पद लेलदो। वकिलीर पद लेलेन ताणी बापेकन आवगो, बापेकन आताणी पगेम पडगो, याडीर पगेम पडगो, पण मोठे भाई कन जाताणी वसंतराव नाईक रोहेन लगो। जना मोटो भाई बाबासाहेब कच, बाबा वसंत, का रोरोची? अरे तू नोकरीन लागोची, तू वकील हुयोची, तू रोरोची का? जना वसंतराव नाईक काई कच मालम, भिया, मन रोवणी येरे सारू आरी कोनी, वा। म वकील वेगो करन आरी कोनी, म वकील हुयोचु करन आरी कोनी, पण मारो लोई तार माई छ, तारो लोई मार माई छ, जना म वकील बण सकोचु, तू जर शाळा शिकस तो तू सुद्धा काहीतरी बणेवाळ रस। वा। एक वसंतराव नाईक, मारो लोई तार माई छ, तारो लोई मार माई छ, तू जर शिको वस, तू तरी म वकील हुयोचु, तू काहीतरी वेवाळ र। हानू करताणी वसंतराव नाईक रोहेन लगो। शाबास। बाबासाहेब कच, रो मत, तोन वकील बणोची, तो वकीलेर कार्य कर। जना वसंतराव नाईक वकील की हुयो आणि वकील वेताणी एक केस जीतो, केस जीतन। वा, वा। आरो घरे ना। वा, वा। केसेर पिसा मळे मारे नायकेन। वा, वा। वाते कळकना वसंत। ओ, वसंतराव नाईक वकील वेताणी एक केस जीतो। वो केस जीते जगोन 2-3 एक हजार रुपया मळे। शाबास। 2-3 हजार रुपया मळे तो वो दन 1 किलो बोटी झल्लेगो वसंतराव नाईक। लेगो। 1 किलो बोटी झल्लेगो। आणि 1 किलो बोटी झल्लेगो आणि 1 किलो बोटी ले जाताणी याडीन के, यायेन फर्स्ट क्लास रांध, आपण शेवेताणी खावा। याडी रांध नाकी, धने केणो उनकी याडीन। 1 किलो बोटी रांध नाकी वो दन। वा, वा, वा। केरीच फुलसिंग नायकेन, आताणी जेवण करलो तमाय। वा, वा, वा। जना काई हुयो रे भगवानो। जना काई हुयो रे भगवानो। हो, याडी हुनकी याडी रांध नाकी आणि दनरोज दी-दी डळी आती ती खायन, का गरीब र। दनरोज दी-दी डळी आती ती खायन, वो दन एक-एक कडची बोटी अत्री, एक-एक दोड-दोड कडची बोटी, ती दोई भाईन फुलसिंग नायकेन घाल दिनी। फुलसिंग नायक थाळी कन लीदो आणि हुनकी याडीन एकच वात पूछो। हुना। वा। आज मन बोटी घालीची, तार सारू रकाडीची कोनी कला तू। हा, कोनी एक लागो, मार सारू छ। पण अत्री बोटी मन एकलेन घालरीची, पण बालबच्चा सारू रकाडीची कोनी। कोनी? वा। छ, छ, छ। को काई? पण अत्री बोटी आपण घरेम को, कोनी एकला, आपण नायक का वसुक लागो, आज का वकील हुयो तो, वकील वेर माई कला एक केस जीतो, केस जीतो जना वोन 2-4-5 हजार मळे क लागो, जना वटान ताणी 1 किलो बोटी लायच क लागो। वसंतराव नाईकेर बाप फुलसिंग नायक थाळी लीदो जू थाळी वटान पटकुनी अशी लोटो पर। वा। ओन कच बाप। हा। ओन कच बाप। लोटो थाळीन। लोटो। आणि कच कला वसंतराव, वसुन बला कला जल्दी। वसुन बलायो, वसंतराव नाईकेन बलान फुलसिंग नायक कच बेटा, हा, बोटी लाय कला, वात खर छ, तू 1 किलो बोटी लाय, कतरी किलो लाय? बा 1 किलो लाय कला। कते ती लाय? मन केस जीतो तो कला, कई दनेर केस र क लागो, अन वकीलो ये माई केस जीतो तो कला म। आणि केसेर मन 4-5 हजार रुपया मळे ते क लागो। जू मळे केतेच वटाय चापट फुलसिंग नायक आणि वसंतराव नाईकेर फटकुनी अशी गालेप मारो एक। मारो। मूर्ख छी कला तू। वा। वेंडो छी क लागो तू। शाबास। जे मनक्यार कंती पिसा लायची आणि वो मनक्यार मन खरायची, म्हणजे ओर दलाल खारो, दलाल। खारो। आज ओर कंती पिसा लायची, ऊ जर मनक्या गरीब विय, ऊ जर मनक्या सांज सारी दन करताणी सांज लान खारो विय, आज ओर बालबच्चा बोटी जर न विय घर, अन तू पिसा लाताणी मन खरारोची, आणि ओर लोई तू पिरोची काई कला मूर्ख। वा। येन कच वळण बापेर। हा। येन कच वळण बापेर। शाबास। तू ओर पिसा लाताणी मन बोटी खरारोची वेंडो, तो ओरे घरेर माई काई चालरो विय, ऊ आज बाटीती मोतास विय, बाटीती मोतास। विय। जो लायची, वा। जो सवार तोन गती येतो पिसा होटो ले जान दो, होटो ले जान। दे आदा। ऊज वळण वसंतराव नाईकेन शेवटे लगस लेगो। वसंतराव नाईक काय अतरा अनाडी कोनी र, गोरमाटी छोरी वेती कोनी काय वसंतराव नाईक? पछ ब्राह्मणेर का कीदो? को तम तरी को मन, ब्राह्मणेर का कीदो? हा? ब्राह्मणेर छोरी का कीदो? इदे मन मालम छे बा। फॅमिली मेंबर, तुम्ही सांगा आता। वसंतराव नाईकची पत्नीचे नाव वचेला. ते कोणाची होती? माणसाची. केर देवा आजवा. काही को आवी ना. वसंतराव नाईक यांची पत्नी ब्राह्मणाची होती, बराबर? हा. पण वसंतराव नाईक अतरा वेंडो वेतो काई ब्राह्मणेर छोरी करेन? हा. गोरमाटीर छोरी न, ई प्रश्न पडच बे ना। हा। वसंतराव नाईक यांची बायको ब्राह्मणाची होती, ते कशासाठी केले बा? हे प्रश्न पडच ये। हा। पडिये, लक्ष छ? हा, तो चलो ठीक छ। वसंतराव नाईक ब्राह्मणेर छोरी का किदो? ओर अतरा मातोर। मातोर। थांब रे तिका। वसंतराव नाईक ब्राह्मणेर छोरी का किदो, ओर कन अतरा डोकोर। मातोर। गोरमाटीर छोरी वेती देरो ना। वेती। ऊ आंगेर विचार किदो का? का? एक न एक दन ई देश ब्राह्मणेर हातेम जायवाळो छ। वाह। काई को? एक न एक दन ई देश ब्राह्मणेर हातेर माई जायवाळो छ। वो तो वचेला मन कामी पडेवाळो छ, कामी पडे? वाळ। मोदी ब्राह्मणेर छ। हा। आदित्य योगीनाथ ब्राह्मणेर छ। शाबास। देवेंद्र फडणवीस ब्राह्मणेरो छ। तू जातच काढे छी काय को पत्तो काढे। काम धंदो छेई ना, नाही सोन लोकून सोय द। एक न एक दन वाह। ई वचेला वोत मन कामी पडेवाळ छ, पण करिया काई र? वसंतराव नाईकेन धोको वेगो बाबा, नी तो मारो समाज। वाह। आज तो झुरमोतीर व्यापार करेवाळो समाज र मार लकीशा बणजारा कन 1,22,000 बळदेर जोडी र कच लकीशा बणजारा कन। वाह। जेन खायेन कोनी वेतो। हा। वोन खायेन पुरायो। पुरायो। जेन अनाज कोनी वेतो, वोन अनाज पुरायो। सोनेरो, झुरमोतीरो व्यापार करेवाळो समाज, काई भिकारी कोनी वेते आपण। हा। पण वाह। पण समाई। पण। वसंतराव नाईकेन शेवटे लगस लेकून 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद वेणो जोक छेनी। 2.5 वर्ष सारू लढाई मारते हिंडरे छन, जेर जको कटू। 2.5 वर्ष सारू लढाई मारते हिंडरे साहेब। अन जेर जको कटू काढते हिंडरे छन, जेर जको हानू दातळा अळान छ। पण मार वसंतराव नाईक 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद धुजाय। वोन कच गोरमाटीर बहादर, वोन कच गोरमाटीरो लोई, वोन कच गोरमाटीरो लाल, वोन कच गोरमाटीरो हिरा। हा, वसंतराव नाईकांचे पहिले नाव काय होते? वसंतराव नाईकांचे आणि बाबासाहेब नाईकांचे, त्यांचे पहिले नाव काय होते? ई सुद्धा प्रश्न आयेवाळो छ मुंडियांग। तमार सारू केरो छू तमने म। वसंतराव नाईकेरो पहिलो नाम काई र? याडी या। हा? शाबास। वसंतराव नाईकेरो पहिलो नाम, म तमारो भाई छू, म काई अतरा ज्ञानी छेई देर, पण कधी कधी पुस्तक वाचू छू कन ध्यान रच न वाचतो रेणो। हे प्रश्न पडेवाळ भेने आहे। महाराष्ट्रांचे मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांचे पहिले नाव काय होते? वसंतराव नाईकेरो पहिलो नाम हाजू सिंग आणि छाजू सिंग। छाजू दोई भाईर नाम र, बाबासाहेबेर नाम आणि वसंतराव नाईकेर नाम हाजू सिंग आणि छाजू सिंग। वाह। जेर बाद वसंतराव नाईक ई कार्य किदो केन ओर नामो नाईक, नायक, नायक पडो, नायक। पडो। जना वो नायक के लोक। अतरा मातोर ओर कन, पण करेची काई? लोक मुंड्यांग जाय देनी, लारती आताणी पटकुनी असी पग खुंद नाकच र, वसंतराव नाईक गोतो धेर, पण वसंतराव नाईकेन धोको वेगो। काई करिया, आज ये जागे पर रेवाळ ते कोनी, आज ये जागे पर वाळगेवाळ ते कोनी, आज ये जागे पर नाईकी, नाईकी, नाईकी समाजेन केरान चलोगो, करताणी ये भजने पर खुश वेताणी, हमने दिनेश गुण भेन, हमारे आजुनशा उत्तम राठोड 51 रुपया आणि हमारे शाहू सुनील चव्हाण, जाधव 51 रुपया, कविता सतीश जाधव 51 रुपया, रतन भियार बोडी इंदूर सामती 51 51 रुपया बहुमान छ आणि नामदेव हेमाजी जाधव, रमेश गोविंद जाधव इंदूर सामती सुद्धा हमने न 51 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। पण ई वात वसंतराव नाईकेन कळी, वसंतराव नाईकेन कळी केन सेवा तमने हमने नाते लगस। वसंतराव नाईक उचेती आपणेन पाणी ठलाते देखस। आपण हानो पाणी हानो पशी मांडा पिवा, आपणे नाकेम पाणी जाव। ए बंद कर, बंद कर सुद्धा, बोलतो सुद्धा कोनी आगो जो उंदाय पजन, आपण उंदाय पजन, आपण पिये पजन, नाकेम पाणी आ करा कज आपण। असे दने माईती दन, एक कुणी माईन पाणी, एक कुणी माईन पाणी, ओरे माईती दने वेलार माईती काढो, आणि आज आपणे हाटलेप जर के, या नायक बसा, गरम गरम भजिया खा। या नायक बसा, चहा आहे, चहा घ्या। वा। नायकच लोक नी तो जे कचोळीमा आपण, जे गिलासेमा आपण पीते ते, जे गिलासेमा आपण पीते ते, वो गिलासे सुद्धा फेक द, वो गिलासेती सुद्धा व्यवहार कोनी करते ते, कच जांगड केते ते, कच आपणेन जांगड। ओरे माईती वसंतराव नाईक काढो, आज ओर 1 जुलै छ, ओर तारीख। आज जयंती छ ओर। मन आनंद वाटच की मारो समाजेर माई वसंतराव नाईक आयो, एक गर्व वाटच की वसो समाजेर माई। आप काई करेवाळ छा, जेर जेन छा, आपण खणकी बाटीमा, टकडी बाटीमा येत आचो रेन चल जावा, काई छेनी। जीवनेर माई भरोसो छेनी, साधु संत परमात्मा कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु, आते लगस म बोलो, बोलता बोलता शब्देर शब्द वेगो विये, तमारे कती क्षमा मांगूचू, मारे कार्यक्रम थांबूचू। आजो नी दयाळू भजनेमा, आजो रे सेवो भाया, भाया ओ।